कबहू ना साथ छूटे हमरा बलम के करिले पूजनवा तोहार ए भोले बाबा रखी से नुजरावा के लाज ए भोले बाबा रखी से नुजरावा के लाज। देखा फिर परब आ गई। अब परब आ गई तो उसे दुख नहीं खे। परब तो भारत में आता ना बा कि चल परब के चक्कर में बढ़िया बढ़िया मर्द लोग एकदम दर्द कबर जाता है। ऐसे कि मेहरारू जौन बाड़ी सन 1000 के साड़ी ना तो पहन देखता ही नहीं कि सन पहले के बातें छोड़ 5000 से ऊपर के हमार मेहरारू साड़ी पहनती है। महीना कितना बा 12300 कुछ रुपया। जब बैठ के हिसाब किताब जोड़ी अंगूरी पे हाँ अब काहे जोड़ी ये नहीं बुझात कि नया नहर कनिया आइल बिया तो कम से कम जाएंगे फालवा ले ले बजरिया से ओकरा के लिए हम जाएंगे बाजारे ना ना ओकरा के छोड़ के हम जाएंगे बाजारे ना ना ई काहे तू कर हमारा जाइबा तो जाई एक तो भूखे पिया से हमरा से बोली नहीं के परबो कोई सन दिन बानु को रोआ के मरद हमरा के रख दीना हां कोनो ऐसन दिन ना होकेला के हमरा को रोई ना यहां के भूखमाई ना परबो के दिन में छिलवा के रखी ना हमरा के ये सब तोरा का हम कुछ बोलनी है तो हम का कहनी भाई अच्छा का लेगा बोल का लेवे के बा रउआ नहीं के पता हर एक साल लाई ना तो केरा लावे के बा सेव लावे के बा अमरूद लावे के बा फल लावे के बा और का लावे के बा मैं अनार लावे के बा सेव लावे के बा अनार कोनी हो माने वो ले हो तो ले ले हम महंगा सस्ता मिली तो एक घड़ी हाथ सकेते चलत तो हाथ तनी गोड़ हाथ बचाइए के कमो फल फूल में भगवान खुश रहेलन। हां ये तो हमहू कहत हई। हां तो 4 किलो सेव ले लेम। अच्छा 3 किलो देखम त अनार मिली सस्ता तो ले ले हम 3 किलो ले ना तो पाव को ले लेम त काम चल जाई। आ अमरूद ले लेम 2 किलो। हां ठीक बा। आ केरा सुनी केरा एगो एथिए ले ले कान्ही हां जानत नहीं महंगाई बा ना महंगाई ना जे जे हमरे के देले बा ओकरो ओकरो घर वाली इतनी पहुंचाए के बा कि नहीं के पहुंचावे के तो अनारवा काहे छोड़ देलो बेचारा के पागो ओकरो के 2 किलो खो तो हां तो ले ले हम 3 किलो कहनी ना कि सस्ता सुविस्ता मिल त 3 किलो ले ले हबे। आ साड़ी कोनो के लेवे के लिखे होगी लेवे के बा हमर माई के गोल लगाई अभी साड़ी नहीं के भेजले उहे तीज में के साड़ी हां पहनले बानी हम माई हमर जोन भेजले रे हमार माई हर एक साल तीज में भेजले उहे साड़ी हम पहन के रह जाई ना ई मरद के तन के बुझात नहीं के एगो ही सोना के लॉकेट बनवा देले तो ढेर हीरो बनता हमर माई 12 लाख कह देन जे दे कह देनी। अच्छा 12300 कुछ रुपया कहां जाता जब 15000 के हमर माई जोन मंगलसूत्र बना के देले बिया उहे पहन के हम सोयती करी ना जाई जल्दी लेके आई जाई लेके आई। अब हमरा बोल के मन क्यों आई होता अच्छा की बताओ एगो बात बताओ हमरा के सही पूछी जल्दी मरद के कर खातिर भूख जाए मरद खातिर हां तो ई मरद के दर्द का बार देलू हो अरे पागल आदमी मजाक करी है जी एगने मजाक ना कर सकी ना एगने मजाक करी ना मजाक करना जाई ले ले साला के मजाके करबे 3 झाप मार दो सीरियस भाई तो 18 झाप मारे अच्छा पड़े तारा लेखा मेहरारू को हम का कहीं बतावा नहीं 4 किलो सेब ले 2 किलो अनार ले मौसा पैसा भेजता है 12300 कुछ रुपया कहाँ गए शैतान जब कुछ लेवे ना कहीं लागम दीदी बोले एक तो लेट कर देले बानी सब तैयारी करम तबे ना जाम अभी सब सरिया के करे के रिया के एगो हमर मरद बाड़ा कबे कहनी है वहां से कि कुछ लाए के बला दी त ना देखी त जी हमर सेटवा चुरिया के ठीक लागत ना हां दीदी ठीक लागत आइए दीदी कहनी के सब कुछ आ गइल फल फूल है गोल बन चिल्लावे वाला होते हो कोई बनी भैया जी सब चीज रेडी कर बैठे पक्का बाकी भैया जी दीदी जोर भाषा बस कह रहूं को कैसे पैसा के ना बहुत कंजूस आने आइए जानते दीदी ये हमरा के जौन माई देले रहे अगला साल तीज में ना अभी करे पे हम करी कैसे पूजे पाठ के बारे में तो सोचने के पेन ओढ़ ली कहनी है दीदी हमार से को सुनाता हो
सुनी ना भैया जी कोई नहीं फल फूल लावे हां गइनी भैया जी लावे दीदी कहत रही कि भेज देम सब चीज रेडी हो गेल आ जाना जानी भैया जी तो कहली पूरा भाषा भाषा कहियो कम दीदी जी कासे कंजूस ना नहीं 500 उठे ना तो सीधे कम कि 500 उठ गए मैं तो करे मैं हमान मरद बाड़न कुछ काले से ना कहनी जान थोड़ा पैसा हमनी खातिर बचा के रखेनी आगे आगे चल के काम आई वो तो ठीक बा दीदी लेके लगाओ तो ढेरे छोटकी वो तो ठीक बा दीदी लेकिन कहे का मतलब ही बना कि इतना कंजूसाई ना करे के चाहिए पूजा पाठ में सब करे के चाहिए और रुकी ना का दीदी त पोत तड़े और का दीदी अपन मरद से तो सब पसीना ना करे ना ना कॉले लेट होई तनी देखी तो दीदी सुंदर लगत ठीक लगता है ना हां कॉल से तो एकदम लगातार देनो बुझाता ट्रेन पार्वती मैया लिख लगा कैसे कि दीदी मरदे के परब है अगर तीजे त्योहार में ना करम शौक सिंगार तो के करा में करम और देख रहा हमें में कमी नहीं किनु हम तो कहला ही बानी हम करल कम थोड़ी लगत तनी रुकी दीदी रौरा ना कैसे कोई नहीं ना देखी तो ठीक लगता नहीं हां कैसे कि दीदी देखिए हम मेकअप कब करी ना ठीक न दीदी ना तू मेकअप ना कर लियो सही तोर सब सामान खत्म हो गेला ना मतलब दीदी कभी कल अब बताई अब बियाह भइल बा अभी ना समय बा करे खातिर उजल लगावत रहियो माई में हम तो कर भुला गनी हो कैसे कि बियाह में कहत नहीं परब त्योहार में पियर ना लाले सिंदूर कइल जाला में औरत के जनी नु आ वो भर मांग कइल जाला लेका बिहान कर दे बुझा का सीखत तनी तनी छटके ले कि परब कैसे करल जाला हां हेजा आ जाबू है करवा देबू हाथे हाथे तो घट में जेबू आवत नहीं दीदी ये दीदी देखी ना बैठते नहीं खे तो बैठाओ का कहीं मन से अच्छी बच्चा की हो गेला हाँ दीदी हो गए बाल खोल लेते हैं बाल ना कैसे कि बाल ना जोड़ा कर जाला चाहे ना बांधल जाला खुले बाल कर जाला ई के भूखला पियासा रौरा दीदी हाँ यूपी में तन दूसरे चलेला ना हमनी के बिहार कहेंगे ना अरे आवा सा देख हाँ दीदी आवत नहीं इंग्लैंड के ना हो तू कुछ करना दीदी जी हाँ नैयर बड़ू यूपी में बिहार में शादी बोल तो कुछ परंपरा बिहार के रीति रिवाज में की जाना अरे हमनी के ना जानते जो कि बिहार में का चला का ना चलेला पूजा पाठ लागम दीदी बोले जाते नहीं सब करवावे के बाद ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ये दीदी जी से ना लगाई लगावत है चिंता काहे करते हो अभी शंकर जी के पार्वती जी के सिंदूर चढ़ दीदी हम कर दें चढ़बे ना कइल चढ़े के सिंदूर लगा दी ना ले दीदी पकड़ी रो कर छोड़ा वो हमारे हाथ धइ दियो ओए पे गणेश जी पर धरो तो पकड़ना गीत गावा जा गा तो जा गीत शंकर जी के ना गावाला तीज में गाई सात फेरा होला सातो जन्म गे कबहू ना साथ छूटे हमरा बनम के करिले पूजनवा तोहार ए भोले बाबा रखी से नुजरावा के लाज ए भोले बाबा रखी से नुजरावा